हेलो फ्रेंड्स ओडिशा शिक्षा दर्पण में आपको पुणी थे स्वागत जनाऊँगी। चलते टेन कर स्टार्ट करवा आज वीडियो। आज वीडियो में आपण एक बड़ निजुक्ति सुजोग अपडेट नहीं आसी। आपण मैंने जानिले भी खुशी हे जे आपण मानक एक बहुत बड़ निजुक्ति सुजोग आपर जदि आप दशम पास कर सुजोग आपण मानक बिल्कुल हाथ छड़ा करूँ ना। कौन सी एग्जाम ना सीधा आपणकर मार्क बेसिस सिलेक्शन हम। नोटिफिकेशन तो देखा एज आपणकर केते एप्लाई डेट आपणकर केवेठू स्टार्ट होची सैलरी स्ट्रक्चर कौन रहिबो एजुकेशनल क्वालिफिकेशन कौन रहिबो नंबर ऑफ पोस्ट कौन रहिबो डिस्ट्रिक्ट प्रिफरेंस रे हबो कि स्टेट प्रिफरेंस रे आपणकर जॉब मिलिबो तार कंप्लीट इनफॉरमेशन मु आज वीडियो रे आपण मानकु देबी। चलंतु डेंड करी स्टार्ट करबा आज वीडियो। वीडियो को स्टार्ट करने पूर्व सर्वप्रथम आपको कही रखी चैनल जदि प्रथम थर पर विजिट कर चैनल को सब्सक्राइब करके जावाक बिल्कुल भूलु ना। चलतु डेट न स्टार्ट करवा आज निजुक्ति अपडेट को। देखंतु निजुक्ति आपण मानकर सेंट्रल गवर्नमेंट रो जीडीएस निजुक्ति आपण मानकर आसीची नोटिस देखंतु 20 जनवरी 28 जनवरी रे आपण मानकर नोटिस आसलानी ग्रामीण डाक सेवक जीडीएस ऑनलाइन एंगेजमेंट शेड्यूल आपण मानकर आसी रजिस्ट्रेशन और ऑनलाइन एप्लिकेशन आपण मानकर ऑलरेडी स्टार्ट हो जाइए। जदि आपण 10 पास करिसेंती कोनोसी भी एग्जाम नहीं तो ए जॉब रो सुजोग आपण मानको पई बहुत बड़ सुजोग नहीं के आछे और ह्यूज वैकेंसी आछे और सबुठु बड़ कथा जीडीएस आपण जो पोर्टाल एप्लाई होउतला एथर से पोर्टाल एप्लाई होउनी गोटे नुआ आपणकर क्रिएट करा जायछि ता भी मु वीडियो रे आपण मानको देखैबी आ जणैबी भी। देखो आपण मानकर फास्ट कथा पोस्ट की प्रकार रही ना दी टाइप आपणकर पोस्ट आसे सबुथर एथर भी से दुई टाइप पोस्ट आसी गोटे बीपीएम ब्रांच पोस्ट मास्टर आ गोटे आपणकर असिस्टेंट पोस्ट मास्टर एबीपीएम बीपीएम एबीपीएम दुईटा पोस्ट आपन चाहिए बोथ दुईटा पोस्ट भी एप्लाई करें आपन चाहिए गोटे पोस्ट भी एप्लाई करेंगे। मु आपण मानकु ए वीडियो रे कंप्लीट कहबी कौ सब डिस्ट्रिक्ट रे आपण मानकर मार्क टिके कम जाए आपण ऑल ओवर ओडिशा पकेबे ना ओडिशा बाहर भी एप्लाई करेंगे तार भी कंप्लीट इनफॉरमेशन देवी। जदि आपणकर मार्क कम अच्छी जेहेतु एटा आपण मानकर ऑल इंडिया बेसिस रो पोस्ट आपण चाहिए बाहर स्टेट रे भी एप्लाई करि परिबे। जदि आपण मानक पई जॉब टी दरकार तो वीडियो टी को आशा करी प्रथम रु शेष पर्यंत कंटिन्यू करेंगे। देखो आपंकर ऑनलाइन वन टाइम रजिस्ट्रेशन आपंकर 31/1/2026 रु 14/2/2026 माने फेब्रुआरी 14 पर्यंत आपण मानकर अच्छी जनवरी 31 रु आपण मानकर ऑलरेडी ऑनलाइन रजिस्ट्रेशन स्टार्ट हो सबमिशन ऑफ ऑनलाइन एप्लिकेशन एंड फी पेमेंट आपंकर 2 फेब्रुआरी रु 16 फेब्रुआरी पर्यंत आपण मानकर कंटिन्यू करिवो। तेणु आपण माने जदि एप्लाई करना एबे ही वीडियो पर जाके एप्लाई करनियंतु। देखो आपण मानकर जदि भी किसी आप एप्लाई करने समय भूल करुँच करेक्शन पोर्टाल भी आपण मानक ओपन हम 18 रु 19 तारीख पर्यंत सेंट्रल जेकोसी जॉब आपण मानक यही सारा फैसिलिटी बहुत मिले जे करेक्शन भी आपण करें। तेणु आपण मानकर पोस्ट केते अच्छी ओडिशा पई ता मु जणेबी आपण मानकर एज केते दरकार ता कहबी फी केते पड़िबो एप्लाई डेट तो स्टार्ट होइछि आपण माने जानिले। देखंतु The candidates selected as BPM are required to arrange the accommodation of the running post office called branch post office at their own cost। आपण मन को घरटीए जुगाड़ करके देवाई पड़ो जदि आप बीपीएम रे जॉब पाउचंती। ब्रांच पोस्ट मास्टर आपणकर कौन काम रहिबो ना डे टू डे पोस्टल ऑपरेशन ऑन द ब्रांच पोस्ट ऑफिस ऑफ इंडियन पोस्ट पेमेंट इन मैनर प्रेस्क्राइब्ड बाय द डिपार्टमेंट फ्रॉम टाइम टू टाइम। आपण मन को एटा से गोटे घरे नहीं माने गोटे पोस्ट ऑफिस जी आपणकर हम गोटे घर नहीं कि आपण जति गाँव में पाउचंती ताले आपको सही ही वर्क करिया को पड़ो। आउ एबीपीएम रो काम आपणकर जहाँ भी किसी डेलीवरी आसीबो माने जहाँ भी किसी आसीबो पोस्टल लेटर्स कि जहाँ भी किसी आसीबो से सब को आपण को डेलीवरी करिया को पड़ो। पोस्ट ऑफिस रे जहाँ किसी ऑफिशियल काम रहिबो से सब भी आपण मन को करिया को पड़ो। जॉब रो आपण मानकर कौन रहिबो काम सेटा मु आपण मन को जणै देली। देखंतु नेक्स्ट आपणकर असिस्टेंट ब्रांच पोस्ट मास्टर जेटा कि एबीपीएम पोस्ट आपण मानकर रहउची तार सैलरी विषय रे हमें जानिबा। देखंतु डाक सेवक भी आपण मानकर आछी डाक सेवक विल बी एंगेज इन द डिपार्टमेंटल ऑफिस लाइन सब पोस्ट ऑफिस हेड पोस्ट ऑफिस ऑफिस ऑफ रेलवे मेल सर्विस ए सब काम आपण मानकर रहिबो। नेक्स्ट आपण देखंतु एबीपीएम आ बीपीएम रो सैलरी स्ट्रक्चर कौन रहिबो ना 12,000 रु 29,380 12,000 आपणकर बेसिक पे रहिबो आ किछि अलाउंस रहिबो आपण मानकर से सब मिसिके आपण मानकर सैलरी
କାଲକୁଲେଟ୍ କରାଯିବ। ଏବିପିଏମ୍ରେ ଆପଣମାନଙ୍କର ସାଲେରୀ ସେମିତି 10,000ରୁ 24,470, 10,000 ସହିତ ଆପଣଙ୍କର ଯାହା ବି କିଛି ଆଲାଉନ୍ସ ରହିବ ସେସବୁ ମିଶିକି ଆପଣମାନଙ୍କର ଜବ୍ର ସାଲେରୀ କାଲକୁଲେଟ୍ କରାଯିବ। ଏବେ ଆମେ ଦେଖିବା ଏଜ୍ ରିଲାକ୍ସେସନ୍ କେତେ ମିଳିବ, କାହିଁକିନା ଓଡ଼ିଶାରେ ଏଇଟା ଗୋଟେ ବଡ଼ ସୁଯୋଗ ଯେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଏଜ୍ ରିଲାକ୍ସେସନ୍ ଦିଆଯାଉଛି। ଯଦି ଆପଣ ସିଡ୍ୟୁଲ୍ କାଷ୍ଟ, ଯଦି ଆପଣ ST SC, ଆପଣଙ୍କୁ 5 ଇୟର୍ର ଏଜ୍ ରିଲାକ୍ସେସନ୍ ମିଳିଯିବ। ଯଦି ଆପଣ ଅଦର ବ୍ୟାକୱାର୍ଡ଼ କ୍ଲାसेସ୍ ମାନେ OBC, ଆପଣମାନଙ୍କୁ 3 ଇୟର୍ର ଏଜ୍ ରିଲାକ୍ସେସନ୍ ମିଳିଯିବ। ଇକୋନୋମିକାଲି ୱିକର୍ ସେକ୍ସନ୍, ଏଇଟା ସବୁଠୁ ଭଲ, ଏଠି ଟିକେ ମାର୍କ ସିଲେକ୍ସନ୍ କମ୍ ଯାଏ। ନୋ ରିଲାକ୍ସେସନ୍ ତାଙ୍କ ପାଇଁ। ପାର୍ସନ୍ ୱିଥ୍ ବେଞ୍ଚମାର୍କ ଡିସାବିଲିଟି, ମାନେ ଆପଣ ଯଦି PWD କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍, ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ 10 ଇୟର୍ର ରିଲାକ୍ସେସନ୍ ରହିବ। ଆପଣ ଯଦି PWD ସହିତ OBC, ଆପଣଙ୍କୁ 13 ଇୟର୍ର ରିଲାକ୍ସେସନ୍ ମିଳିବ। ଏଜ୍ ଆପଣଙ୍କର 18ରୁ 40 ବର୍ଷ ରହିବ, ଏଇଟା ଆପଣମାନେ ଜାଣି ରଖନ୍ତୁ। ପାର୍ସନ୍ ୱିଥ୍ ଡିସାବିଲିଟି ଯଦି ତା ସହିତ ଆପଣ ST SC, ତ ଆପଣଙ୍କୁ 15 ଇୟର୍ର ଏଜ୍ ରିଲାକ୍ସେସନ୍ ମିଳିବ। କ୍ୱାଲିଫିକେସନ୍ ଓନ୍ଲି କ୍ଲାସ୍ 10 বা ବୋର୍ଡ଼ ଅଫ୍ ସ୍କୁଲ୍ ଏଜୁକେସନ୍ ବା ଆପଣ ମେଟ୍ରିକ୍ ଯଦି ପାସ୍ କରିଛନ୍ତି, ଏ ଜବ୍ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଖାଲି ଓଡ଼ିଶାରେ ଆସିନି, ଅଲ୍ ଓଭର୍ ଇଣ୍ଡିଆରେ ପୋଷ୍ଟ ଆସିଛି ଆପଣମାନଙ୍କର। ତେଣୁ ଏଜ୍ ଆପଣ ଦେଖିନିଅନ୍ତୁ ସମସ୍ତେ, ଏଜ୍ ଆପଣଙ୍କର 18ରୁ 40 ବର୍ଷ ହିଁ ରହିବ। ତା ସହିତ ଏ ରିଲାକ୍ସେସନ୍ ଆପଣ ହିସାବ କରିକିନା ଆପ୍ଲାଏ କରିପାରିବେ। ତେଣୁ ଆପଣମାନଙ୍କର ଏଜ୍ ଅନୁସାରେ ଏ ଜବ୍ ବି ଆପଣମାନଙ୍କୁ କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ କରିବ ନାହିଁ, କାହିଁକିନା ଜବ୍ର ୱାର୍କଲୋଡ଼୍ ସେମିତି ବିଶେଷ ରହିବ ନାହିଁ। ଦେଖନ୍ତୁ, ଏଇଟା ଗଲା ଆପଣଙ୍କର ଏଜୁକେସନାଲ୍ କ୍ୱାଲିଫିକେସନ୍। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଲି, ଆପଣ ଯଦି କ୍ଲାସ୍ 10 ପାସ୍ କରିଛନ୍ତି ତ ଜବ୍ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ବିଲକୁଲ ଓରି ହେବାର କିଛି ନାହିଁ। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ, ସବୁ ଜାଗାରେ ଆପଣମାନଙ୍କର ଆସିଛି। ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ, ଆପଣମାନଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ଲୋକାଲ୍ ଲାଙ୍ଗୁଏଜ୍ ଜାଣିଥିବା ଦରକାର, ଆଉ ସାଇକେଲ ଚଲେଇ ଜାଣିଥିବା ଦରକାର। ଏସବୁ ବୋଧେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଜଣାଥିବ। ତେଣୁ ସମସ୍ତଙ୍କର ଲୋକାଲ୍ ଲାଙ୍ଗୁଏଜ୍, ଓଡ଼ିଶାର ଲୋକାଲ୍ ଲାଙ୍ଗୁଏଜ୍ ଆପଣଙ୍କର ଓଡ଼ିଆ ଦିଆହେଇଛି, ତେଣୁ ଆପଣମାନେ ଆପ୍ଲାଏ କରିପାରିବେ। ଆଉ ଆପଣଙ୍କର ଫି କେତେ ସେଟା ବି ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖେଇବି, ଚାଲନ୍ତୁ ସେଇଟା ଟିକେ ଦେଖିନେବା। ଆପଣମାନଙ୍କର ଏଇସବୁ ଜିନିଷ ରହିଛି। ଆଉ ଆପ୍ଲାଏ ପାଇଁ ଆପଣମାନଙ୍କର କ'ଣ ଦରକାର ନା, ଆପ୍ଲିକେସନ୍ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ଫଟୋଗ୍ରାଫ ଦରକାର, ଆପଣଙ୍କର ଆଧାର କାର୍ଡ଼, ମେଟ୍ରିକ୍ ସାର୍ଟିଫିକେଟ୍। ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ, ଦେଖିନିଅନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କର ସିଗ୍ନେଚର୍ ବ୍ଲାକ୍ ବ୍ଲୁ ପେନ୍ରେ KB 20 KBରୁ 100 KB ଭିତରେ ଆପଣମାନଙ୍କର ରହିବ। ଇମେଜ୍ ଆପଣଙ୍କର ଫଟୋ ଦରକାର। ଆପଣମାନଙ୍କର ଏଇସବୁ ଜିନିଷ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦରକାର। ଏସବୁ ମୁଁ ଦେଖେଇ ଦେଉଛି। ଆଉ ଏଇ ଯେଉଁ PDF ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖାଉଛି, PDF ଯଦି ଆପଣମାନେ ପାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଓଡ଼ିଶା ଶିକ୍ଷା ଦର୍ପଣର ଟେଲିଗ୍ରାମ ଚ୍ୟାନେଲ୍, ଯେଟା ଆପଣଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓର ଡେସ୍କ୍ରିପ୍ସନରେ ମିଳିଯିବ, ସେଠି ଆପଣ ଜଏନ୍ କରିଯାଆନ୍ତୁ। ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ এই PDF ସେୟାର କରିଦେବି, ଆପଣମାନେ ପାଇପାରିବେ। ସିଲେକ୍ସନର ପ୍ରୋସେସ୍ ଆପଣମାନେ ଦେଖିନିଅନ୍ତୁ। ସିଲେକ୍ସନର ପ୍ରୋସେସ୍ କମ୍ପ୍ଲିଟଲି ଆପଣ ଏଇଟା ଫି ଆପଣ ଦେଖିନିଅନ୍ତୁ। ଫି ଆପଣଙ୍କର ଫ୍ରି, ଏ ଫି ଅଫ୍ 100 rupees only, ₹100 to pay to applicant post notifies in the choice of division। ଆପଣଙ୍କୁ 100 ଟଙ୍କା ଦେବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଆପ୍ଲିକେସନ୍ ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ 100 ଟଙ୍କା ମାନେ ଆପ୍ଲାଏ ଟାଇମ୍ରେ ଦେବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ନେକ୍ସଟ ଦେଖନ୍ତୁ, ଆପଣମାନଙ୍କର ଏଇସବୁ ରହିଛି। ନମ୍ବର ଅଫ୍ ପୋଷ୍ଟ ବି ଆମେ ଦେଖିବା। 28,000 ପାଖାପାଖି ଆପଣଙ୍କର ଭେକେନ୍ସି ଆସିଛି। ତେଣୁ ଅଲ୍ ଓଭର୍ ଇଣ୍ଡିଆରେ ଆସିଛି। ଓଡ଼ିଶା ପାଇଁ ବି ଆପଣମାନଙ୍କର ବହୁତ ଅଧିକ ଭେକେନ୍ସି ଅଛି, କିଛି ଖରାପ ଭେକେନ୍ସି ନୁହେଁ। ତେଣୁ ଏ ସୁଯୋଗ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ, ସୁଯୋଗକୁ ବିଲକୁଲ ହାତଛଡ଼ା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଭିଡ଼ିଓରେ ଆଉ ମୁଁ ବେଶୀ ଜିନିଷ ଆପଣମାନଙ୍କୁ ଡେସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବି ନାହିଁ। ଆର PDF ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଟେଲିଗ୍ରାମ ଚ୍ୟାନେଲରେ ସେୟାର କରିଦେବି। ଆପଣମାନେ ଟେଲିଗ୍ରାମରୁ ଏଟାକୁ ଅପଲୋଡ଼ କରିପାରିବେ। ଏଇସବୁ ଫର୍ମାଟ୍ ଆପଣଙ୍କର ଆଫ୍ଟର ସିଲେକ୍ସନ୍ ପରେ, ଏସବୁ ଏବେ ଆପଣମାନଙ୍କର କିଛି ଦରକାର ନାହିଁ। ଏବେ ସିମ୍ପଲି ଆପଣମାନେ ଚଏସ୍ ଲୁକିଂ ଦେଇକି ଆପ୍ଲାଏ କରିପାରିବେ। ଆଉ କେଉଁ ଜାଗାରେ କମ୍ କଟ୍ ଅଫ୍ ଯାଏ ଯଦି ଜାଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ମୋତେ କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ। ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଆପଣମାନଙ୍କୁ ତା ପାଇଁ ଗୋଟେ ସେପାରେଟ୍ ଭିଡ଼ିଓ ଆଣିବି, ନହେଲେ କମେଣ୍ଟରେ ବି ଆପଣମାନଙ୍କୁ ବହୁତ ସାରା ରିପ୍ଲାଏ ଦେଇଦେବି। ଆଉ ଆପଣମାନେ ଚାହିଁଲେ କେତେ ସିଲେକ୍ସନ୍ ଦେଇପାରିବେ, ସେଇଟା ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖେଇ ଦେଉଛି, ଟିକେ ଦେଖିନିଅନ୍ତୁ। ଆପଣମାନେ ମାନେ ଘରେ ଆପ୍ଲାଏ କରନ୍ତୁ, କି ଯେଉଁମାନେ ପ୍ରିଭିୟସଲି ଆପ୍ଲାଏ କରିଥିବେ ସେମାନେ ତ ଆପ୍ଲାଏର ପ୍ରୋସେସ୍ ଜାଣିଥିବେ। ତେଣୁ ଆପଣଙ୍କର ସାଇଟ୍ ଓପନ୍ ହେଇଯାଇଛି, ଆପଣମାନେ ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ଯାଇକି ଆପ୍ଲାଏ କରିନିଅନ୍ତୁ। ଆଜିର ଭିଡ଼ିଓ ଯଦି ଇନଫର୍ମେଟିଭ୍ ହେଇଛି, ଥ୍ୟାଙ୍କ୍ସ ଫର୍ ୱାଚିଂ।